जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे नया वीडियो में। तो आज के वीडियो में आप मन ला देखे मिलही, हमन आए हन 36 मॉल और जो नया हती मन जरूर सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और वीडियो में बने रहा। पूरा का करे हन देखाथन, देख सकत हो 36 मॉल हरे में और हमन आए हवन मूवी देखे। अब बहुत दिन बाद घूमे निकले हैं कहीं और मस्त प्लान बने हवे मूवी देखे के। और देख सकत हो फोटो खींचा। हाय संगी। तो अभी और मन आत हवय इस साइड से पार्किंग, एती हवय पार्किंग, ये देख सकत हो ये साइड के एरिया में। तो ये रहिस कुछ नज़ारा और हमन ह अभी वेट करत हन फ्रेंड मन के और मूवी ह स्टार्ट हो गए हे और मन हमर लेट कर ले। 55 घंटे भी नहीं बने, बट बोरिया बिस्तरा ले तो आए हैं, पर प्लान क्या है? पूरे के पूरे ना ऑपोजिट हो तुम दोनों। कोई डेट वेट कर भी पाएगा तुमसे? इंटरवल हो चुके हैं अभी, मस्त, अच्छा लगिस ना? अच्छा लगिस ना मूवी? हाँ, एकदम अच्छा, बड़ा मजा आइस। 36 मॉल में मस्त बैठे रहिसे गणपति बप्पा, देख सकत हव आप मन भी दर्शन कर ला, बहुत अच्छा लगत रहिस। और ये मस्त बैठा हुए हे वहाँ गणेश, है ना। तो अरे मन बने रहो, कैसे लगिसे कमेंट में जरूर। हमन मूवी भी देखे के बाद आ चुके हैं पिज्जा खाए। देख सकत हो, हाय कर। ए, हाय नहीं करे मोर वीडियो में। कर दिए, नहीं कर दिए, मत करे। अरे, चीनी ए, देख ना, रेडी हो खाने के लिए? नहीं, झूठ बोल रहा है। हमन अभी चलत हन घर और ये रहिस रास्ता मंगला चौक। अभी और गणेश देखाओ, एक ठक अउ हे ना में। मस्त आथे। तो यहाँ पर का मैं तो बना लिए। उठा ले रे बाबा, मुझे फिर बोले रे। ये पीछे देखो, पीछे मत। तो संगवारी, हमन मूवी देख के आ चुके हन। हमन ह 11:30 बजे टाइम रिहिसे, तो आधा घंटा लेट हो गए रहेन, तो थोड़ा समझ नहीं आइसे, पर बहुत अच्छा रिहिसे, ट्रेडिशनल टाइप के। परम सुंदरी मूवी ह रहिसे, बताए हंव कि नहीं पता नहीं आगे, है ना। और घर आ चुके हन और गणेश भी दिखाए हंव दो जगह के, है ना, और वहाँ भी बैठे रहिसे, बहुत सुंदर से, है ना, देखे हो। तो फिर मूवी देख के थोड़ा पिज्जा विज्जा खा के घर आ गए। आज ही मूवी ह रिलीज होइस हवय, तो गए रहेन और ओ टाइम मतलब भीड़ नहीं रहिसे, मतलब सीट फुल नहीं रहिसे, मतलब बहुत खाली खाली रहिसे। और पता नहीं 12 बजे Once more! Once more! Once more! Sorry, 12 बजे के, हाँ, जो 2 बजे के बाद होइस होही भीड़, तेल नहीं जाना मैं, हाँ, लेकिन हमर टाइम में तो कम ही भीड़ रहिसे, है ना, और अच्छा भी लगिस हे, नया निकले हे और शाम के भी भीड़ हो सकत हे वो बर। और कौन कौन देखे हे परम सुंदरी, बताओ, गाना बहुत सुने रहे, लेकिन अब मूवी भी देख लें। कौन है ये लोग? के और बने रहो। और वीडियो कैसे लगिस हे कमेंट में बताहा। बहुत दिन बाद बनाए हा छोटा सा व्लॉग। अभी होगे शाम और मैं हवा छत में। अति मस्त करेला लगे हे, देख सकत हो। हमन बहुत दिन के बाद मतलब पूरा फ्रेंड मिल के ही गए हैं, तो अच्छा लगिस हे। मूवी भी ठीक रहिसे, है ना। और बहुत दिन बाद ही हमन गए हन, निकले हन कहीं घूमे बर। और भी पूछे रहिसे मोला कई जगह गए रहिसे, त मैं नहीं गए रहे हूँ, है ना। और अब कैसे लगिस हे आप मन कमेंट में जरूर बताहा। तो वीडियो ला मैं यहीं तक रखत हूँ, जल्द, बहुत जल्द मिलबो नया वीडियो में। और एखर ले पहली में है एक ठो और है, 4 तारीख के वीडियो है, जो अभी डाले नहीं हो, कलश यात्रा वाला। तो कहाँ कलश यात्रा वाला है, आप मन देखे बर बने रहिहो, पूरा चैनल में बने रहिहो। और ये वीडियो में मैं दुलारी देहूँ, ठीक है। हाँ, कैसे लगिस जरूर कमेंट बताहू। और मूवी का तो उतना नहीं दिखाए हवा, लेकिन अच्छा हवा। और लेट भी हो गए हैं तो स्टार्टिंग में समझ नहीं आते से, लेकिन इंटरवल होए के बाद अच्छा ही लगे है। तो फिर ठीक है, वीडियो ला यहीं तक रखथों। नए मन जरूर सब्सक्राइब करो, लाइक करो और शेयर करो वीडियो ला, और कमेंट कर बताओ कैसे लगिस हे। ठीक है, बाय।